मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी के जन्म भई रहे और हमरे पूरा अयोध्या में गह गह का माहौल भई रहे। वही में सखी सलहर लोग सोहर गावत का कि धन कोशिला सुमित्रा के कोई करने दीजिए कार्यक्रम हमको। आप लोग जिसको हटाना है आप लोग हटाइए ना। कि धन कोशिला सुमित्रा के कोई भाई के कि भइले राम के जन्म चारो भाई। धन कोशिला सुमित्रा के कोई भाई के भइले राम भइले चैत में जन्म चारो भाई। यही चैत महीना में मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी का अवतार भई रहे। कि बात घर घर लानदा बतैया सोहर मंगल हो दशरथ जगन्नाथ। ए बाबू घर घर बधाइया सोहर मंगल हो दशरथ जगन्नाथ। ए धर्मेंद्र राजा धन लुटावे खजानावा रानी दान कर हाथ के खुश भइले देवता लोग दर्शन पाई के। खुश भइले देवता दर्शन हो पाई के भइले राम खुश भइले उहो दर्शन हो पाई के भइले चैत में जन्म चारो भाई के। वाह भाई वाह। भाई देखिए हमारे डुमरिया प्रखंड के युवा राजा नेता लोक कुमार भैया की ओर से लाखों लाखों पुरस्कार स्वागत अभिनंदन बा और कहे का भाव बा। नौमी तिथि मधुमास पुनीता। हेलो ए सतरन भाई भगवान रामचंद्र के जन्म नौमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजिता हरिप्रीता मध्य दिवस शीतल धामा पावन काल लोक विश्रामा। भगवान के जन्म मध्य कर्म में भाई लाखों रुपया का पुरस्कार पे भाई
स्वागत अभिनंदन बता रही तेरे माता रानी तार के मनोकामना पूरा करस। और कहे के भाव बका कि ज्यादा घाम नाही रहे ज्यादा छाम ओही घरी हर जी रखल भइया पावो छोटू यादव दाढ़ी हमरे राजद नेता बानी भाई के ओर से लाखों रुपए पुरस्कार स्वागत अभिनंदन बा। ज्यादा घाम नाही रहे ज्यादा छाव हो ओही घरी हर जी रखल भइया पावो राणा प्रताप यादव जी हमारे युवा राजद प्रदेश अध्यक्ष बानी भाई को से लाखों रुपए पुरस्कार स्वागत अभिनंदन बा। ज्यादा घाम नाही रहे भइया छाव हो ओही घर हर जी रखल भइया पावो सब खुशी से सुनाइल खबरिया ए बाबू रहुए चैत के महीना तू बहरिया रानी तरफ भइले गोदिया में खेलाई के रानी तरफ भइले गोदिया में खेलाई के भइले चल बजना चारो भाई